श्रीगणेशाय नमः। अथ श्रीकालरात्रि स्तोत्रम्। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां। ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां। ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी। एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां
घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी
भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्धार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव
दक्षिणोद्वार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भगनी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्वार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भगनी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपाकर्ण पुरानग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्वार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भगनी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु
पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी एकवेणी जपा कर्ण पुरा नग्नाखरा स्थिता लम्बोष्ठीकर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकण्टकभूषणा वर्धनमूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालीं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलोहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोद्वार्धः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं चिन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्भघ्नी कपदींसकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिगृहिणी कुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रशनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी।